रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि शरह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तग़फ़िरुहु व नुअमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमा ख़लक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून। क़ालन नबिय्यु सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम बल्लिग़ू अन्नी वलौ आया। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब दोस्त दिली मोहब्बत से बावाज़ बुलंद दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल इज़्ज़त एहतराम अज़ीज़ान गिरामी बिरादरान इस्लाम व अज़ीज़ भाइयों दोस्तों बुज़ुर्गों, अल्लाह तबारक व तआला जा करोड़ एहसानात जे रब साईं तव्हां असांखे हीअ महफ़िल मजलिस नसीब फरमाई आहे। मामा जाॾो अल्लाह ताला जे कलाम में मुक़द्दस क़ुरान मजीद मजा हिकिड़ी नंढड़ी आयत रसूल दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी अहादीस मुबारका मजा हिकिड़ी हदीस शरीफ पढ़ी आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे त रब ताला मूंखे इन क़ुरान मजीद जी आयत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फ़रमान के सही तरीक़े सां सम्झाइण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। सम्झाइण खां बाद अल्लाह ताला जमी मुसलमानन के इन क़ुरान मजीद जे मथा ज़िंदगी गुजारण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अल्लाह तबारक व तआला इंसान जे मथां जेके इनाम इकराम नेमतूं कयूं आहिनि, व इन तअुद्दू निअमतल्लाहि ला तुहसूहा, अगर उन नेमतुनि के शुमार कयो वञे त इहा कंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे त उन्हनि खे शुमार करे सघे। सभु अल्लाह तबारक व तआला जी अज़ीम ऐं वॾियूं वॾियूं बहितरीन नेमतूं आहिनि, पर उन्हनि सभिनी नेमतुनि मंझां वॾे में वॾी जेका अल्लाह तबारक व तआला इंसान खे नेमत ॾिनी आहे उहा आहे ज़िंदगी। छो त ज़ाहिरी जेके भी नेमतूं आहिनि उन सभिनी नेमतुनि जो ताल्लुक़ इंसान जी ज़िंदगी सां आहे। इंसान जेकॾहिं मौजूदु आहे त इन तमामु नेमतुनि मां फ़ाइदो हासिल करे सघे थो। इंसान जी जेकॾहिं ज़िंदगी मौजूदु न आहे त वो इंसान इन तमामु नेमतुनि मां फ़ाइदो हासिल कंहिं बि क़िस्म जो न करे सघंदो। इन जे करे सभ खां वॾे में वॾी जेका अज़ीम नेमत आहे उहा इंसान जी ज़िंदगी आहे। ॿियूं नेमतूं मुहताज आहिनि इंसान जी ज़िंदगी जे। जेकॾहिं ज़िंदगी आहे त ॿियूं नेमतूं आहिनि, जेकॾहिं ज़िंदगी ना आहे त वो ॿी नेमतूं न आहिनि। इंसान के जेको अल्लाह ताला
पैदा फरमायो आहे। पहिरियों इंसान जो जेको वजूद हुयो आदमी शइ खां बाद में वजूद अचण खां बाद में इमाम गज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त इंसान हमेशह न हुयो, पर पैदा थियण खां पोइ इंसान हमेशह रहंदो। जॾहिं अल्लाह से उनखे पैदा कयो आहे उन खां बाद में उनजी ज़िंदगी जेका उहा हमेशह रहंदी। हमेशह रहण मां मुराद इहो आहे त सिर्फ़ु आलम तब्दील थींदा। पहिरियों इंसान सभ खां शुरू जे अंदरि आलम अरवाह जे अंदरि हुयो, जिते अल्लाह ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां पुछा कई त अलस्तु बिरब्बिकुम, तुंहिंजो रब केरु आहे? त पोइ हज़रत आदम ऐं ॿियनि अरवाहनि जवाबु ॾिनो त तूं ई असांजो रब आहे। आलम अरवाह खां बाद में अल्लाह तबारक व तआला इंसान खे माउ जे पेट जे अंदरि मोकिलियो। माउ जे पेट जे अंदरि जॾहिं इंसान पहुतो, मामलात ऐं मसाइल पहुता, उन खां बाद अल्लाह तबारक व तआला इहो सिलसिलो ईअं जारी रखियो आहे त हमेशह हुयो कोन, पर पैदा थियण खां पोइ इंसान हमेशह दुनिया जे अंदरि रहंदो। अल्लाह तबारक व तआला इंसान खे पैदा करण खां बाद रब सां हिकिड़ो मामिलो ऐं मसइलो बयानु फरमायो त जंहिं इंसान खे मां पैदा कयो, जंहिंजे मथां एतिरी वॾी नेमतूं मां गुज़ारियूं ऐं जंहिंजे मथां एतिरी वॾी आज़माइशूं मामलात ऐं मसाइल, जंहिं इंसान खे पैदा करण जे लाइ मां ज़मीन आसमान तमामु शयूं पैदा फ़रमायूं, जेके बि दुनिया जे अंदरि शयूं पैदा कयूं उहे सभु इंसान जे लाइ पैदा फ़रमायूं ताकी इंसान उन मां चङे नमूने सां फ़ाइदो हासिलु करे सघे। त पोइ इहो इंसान जेको दुनिया जे अंदरि आयो आहे, इनखे जेका ज़िंदगी गुज़ारणी आहे, इन जी ज़िंदगी गुज़ारण जो मक़सदु छा आहे? इन जी ज़िंदगी गुज़ारण जो या पैदा थियण जो अफ़ासिबतुम अन्नमा ख़लक़नाकुम अबसा व अन्नकुम इलैना ला तुरजाऊन, छा असां इंसान खे बेकार पैदा कयो आहे, अजायो पैदा कयो आहे? ईअं बि न आहे। इंसान खे तमामु वॾो काराइतो ऐं कम वारो पैदा कयो आहे ऐं वॾे अज़ीम मरातिब वारो पैदा कयो आहे। त पोइ इंसान हिन दुनिया जे अंदरि जेको आयो, त इंसान जे पैदा थियण जो हिन दुनिया जे अंदरि मक़सदु कहिड़ो आहे? कहिड़े मक़सद जे मातहत मां इंसान खे पैदा फ़रमाए हिन दुनिया जे अंदरि मोकिलियो आहे, उहो मक़सदु इंसान पंहिंजी हिन ज़िंदगी जे अंदरि तजवीज़ करे त कहिड़ो आहे। हाणे जेकॾहिं तव्हां ऐं असां पंहिंजे हिसाब सां जेकॾहिं असां पंहिंजो मक़सद ज़िंदगी बयानु कयूं त असांजो अक़ुलु नाक़िस आहे। कंहिं इंसान ज़िंदगी जो मक़सदु कहिड़ो वरितो आहे, कंहिं इंसान ज़िंदगी जो मक़सदु कहिड़ो वरितो आहे? हक़ीक़ी जेको मक़सदु आहे उहो अल्लाह जे तरफ़ां इंसान खे मिलियो आहे। रब जे तरफ़ां जेको इंसान खे मक़सदु मिलियो आहे, हक़ीक़ी ऐं हमेशह वारो जेको मक़सदु आहे उहो इहो आहे। हिन दुनिया जे अंदरि खोड़ सारा मक़सद आहिनि, जेकॾहिं तव्हां ऐं असां थोरो गौर ऐं फ़िकिर कयूं उन्हनि जी तरफ़, छा असांजी ज़िंदगी जो मक़सदु इहो आहे? भला सभ खां पहिरें नंबर जी ॻाल्हि इहा आहे, हिन दुनिया जे अंदरि अचण जो जेको मक़सदु आहे, जंहिंखे ख़ुदा हिन दुनिया जे अंदरि इंसान खे पैदा फ़रमायो आहे, एॾी वॾी जेका हुनजी ज़िंदगी आहे, 50 साल, 55 साल, 60 साल, 70 साल या 80 साल या 90 साल, छा उनजी ज़िंदगी जो मक़सदु इहो ई पैसो कमाइणु आहे? उनजी ज़िंदगी जो मक़सदु बसि हिन माल कमाए करे उन मां रिज़िक हासिलु करे ऐं मानी वग़ैरह खाइणु, छा इहो ज़िंदगी जो मक़सदु आहे? फ़रमायूं त न। जेकॾहिं इहा शइ ज़िंदगी जो मक़सदु हुजे हा त पोइ इन जे लाइ वॾी कोशा जी ज़रूरत हुजे हा। हालांकि जेकॾहिं तव्हां ऐं असां गौर ऐं फ़िकिर कयूं, तव्हां ऐं असां त हिते दुनिया जे अंदरि इन मानी जे कमाइण जे लाइ माण्हू केॾा हीला बहाना कंदो आहे, केॾी महिनत कंदो आहे, केॾी सोचो वीचार कंदो आहे, केॾो गौर ऐं फ़िकिर कंदो आहे। हिकिड़ा माण्हू नंढे हूंदे पंहिंजे ॿार खे पढ़ाईंदा लिखाईंदा तयारु कंदा, उनखे कंहिं मक़ाम ते वञी करे पहुचाईंदा त बाबा ॾिसूं त असांजो ॿारु हिन मक़सद में का शइ हासिलु करे सघे थो या न। कंहिंखे डॉक्टर बणाईंदासीं, कंहिंखे इंजीनियर बणाईंदासीं, मक़सदु इहो ई हूंदो आहे त असां कुझु न कुझु कमाए करे असांजो ॿारु वॾो थी करे पंहिंजे पेट जो गुज़र सफ़र करे सघे। तव्हां भला जानवरनि जी तरफ़ गौर ऐं फ़िकिर कॾहिं कयो आहे? जेके जानवर हूंदा आहिनि, जंगल जा जानवर, शींहुं आहे या हाथी आहे या जंगल जा हज़ारे क़िस्म जा जानवर जेके जंगल जे अंदरि रहंदा, छा भला अल्लाह तबारक व तआला उन्हनि जी तरफ़ गौर ऐं फ़िकिर कयो? उन्हनि कहिड़ी तालीम हासिलु कई आहे? उन्हनि कहिड़ो पंहिंजे ॿारनि खे डॉक्टर बणायो आहे, इंजीनियर बणायो आहे, प्रोफेसर बणायो आहे? न। उहे बि दुनिया जे अंदरि ज़िंदगी गुज़ारनि था। उन्हनि जा मामलात, शींहुं आहे रोज़ु ताज़ो गोश्त इस्तेमालु कंदो आहे बग़ैर कंहिं मक़सद जे। अल्लाह से हुनजे पेट वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ि इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा, इहो कानून आहे मुसम्मम अल्लाह जो। त जंहिं शइ खे रब साईं पैदा फ़रमायो आहे हिन दुनिया जे अंदरि,
उन जे रिज़्क़ जो ज़िम्मो रब जी ज़ात जे मथां आहे। अल्लाह ताला फरमाए थो उन जे रिज़्क़ जो ज़िम्मो मां अलाह जे मथां आहे, मां कंहिंखे बि बुखियारो न छॾींदुमि। पर जे पखी आहिनि सुबुह जो निकिरंदा आहिनि, अलाह जो तव्हां ऐं असां त निंड जे अंदरि सुता पिया हूंदा आहियूं, तव्हां ऐं असां जॾहिं निंड मां सुजाग थींदासीं या ॿियनि मामलात ऐं मसाइल जी तरफ़ तवजो कंदासीं, उन वक़्त जे अंदरि अल्लाह तबारक व तआला इहे पखी जेके नंढड़ा उथंदा आहिनि, अलाह जी तस्बीह तारीफ़ तहमीद बयानु करे ख़ाली हथ काली चुंबू खणी करे ॿाहिरि हिन दुनिया जे अंदरि अची करे वरी शाम जो जॾहिं मोटंदा तॾहिं बि अलाह जी तस्बीह तारीफ़ बयानु कंदे उन्हनि जूं गुजियूं ऐं उन्हनि जा हथ उन्हनि जा पेट अल्लाह तबारक व तआला भरे करे वापसि कंदो आहे। माना मालूम थियो त सिर्फ़ु ज़िंदगी जो मक़सदु पेट कमाइणु न आहे। जेकॾहिं पेट कमाइणु ज़िंदगी जो मक़सदु हुजे हा त पोइ इहा महदूद शइ आहे, तूं मरी वएं त तुंहिंजो पेट बि तोसां गॾु ख़तमु आहे, हाणे कंहिंजे लाइ कमाईंदे। हाणे अॻिते वारी जेका ज़िंदगी आहे, छो त इंसानु ॿुधायमि न शुरू में पैदा त थियो, पैदा थियण खां बाद में इंसानु हमेशह हूंदो। ईअं न आहे त हाणे इंसानु ख़तमु थी वियो, बसि ॻाल्हि ख़तमु आहे, न। हितां माउ जे पेट मां आयो, इहो हिकिड़ो आलम आहे। माउ जे पेट खां बाद में दुनिया जे आलम में पहुतो, हीअं सम्झो माउ जे पेट वांगुरु आहे, हे बि आलम। वरी उन खां बाद में माण्हू क़बर जे पेट में पहुचंदो, जंहिंखे आलम बरज़ख चइबो आहे। वरी आलम बरज़ख खां पोइ उथंदो आलम हशर आहे। आलम हशर खां बाद में अल्लाह ताला फ़ैसिलो फरमाईंदो, भाउ हमेशह जन्नत जे लाइ त हमेशह जन्नत में, हमेशह जनम जे लाइ त हमेशह जनम जी बाहि जे अंदरि सड़ंदो। भला हिन दुनिया जे अंदरि ॿियो मक़सदु असां खणी करे शुमार कयूं, इज़त शुमार कयूं, दौलत जेको आहे पंहिंजो शोहरत शुमार कयूं, त असांजो मक़सदु हिन दुनिया जे अंदरि इज़त हासिलु करणु आहे। घणनि माण्हुनि मक़सदु पंहिंजो इहो ज़िंदगी जो जेको बणायो आहे त उहा इज़त आहे, त असांखे दुनिया जे अंदरि का न का इज़त हासिलु थिए। मुंहिंजा भाउ, जंहिंखे तव्हां ऐं असां इज़त सम्झूं था, इहा दाइमी इज़त न आहे, हमेशह वारी इज़त न आहे, इहा आरज़ी इज़त आहे। अॼु तव्हां कंहिं माण्हू ते इनामात ऐं करामात कंदो, कंहिंसां को ताउन कंदो, तव्हांजी इज़त कंदो, कंहिंसां खिली करे ॻाल्हाईंदो, तव्हांजी इज़त कंदो। सुभाणे जेकॾहिं थोरो बि तव्हां उन माण्हू खे तकलीफ़ वारो मामिलो कंदो, उहो साॻियो माण्हू जंहिंखे तव्हां मानी बि खाराई, पाणी बि पीआरियो, इज़त बि कई, उहो साॻियो माण्हू तव्हां उनजी नेमतूं जॾहिं बंदि कंदो, तव्हांखे गारियूं ॾियणु शुरू थींदो। आई ॻाल्हि सम्झ में? माना इहा इज़त आरज़ी आहे। हक़ीक़ी इज़त कहिड़ी आहे? असल हक़ीक़त में जेका इज़त आहे उहा जीअं हदीस पाक जे अंदरि अचे थो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हमेशह वारी जेका इज़त आहे उहा रब जे तरफ़ां इंसान खे मिलंदी आहे, अलाह जे तरफ़ां। जीअं पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अल्लाह तबारक व तआला जॾहिं कंहिं पंहिंजे बाने सां मोहबत कंदो आहे या पंहिंजे कंहिं बाने खे महबूब कंदो आहे, पोइ हज़रत जिब्राइल अलैहिस्सलातु वस्सलाम खे घुराए ऐलान कंदो, ए जिब्राइल जी रब साईं, तव्हां वञो, वञी आसमान ते जेके बि अलाह जा वॾा वॾा फ़रिश्ता आहिनि, अलाह जा बाना, सभिनी खे पहिरियों वञी फ़रिश्तनि में ऐलान कयो। ओ मथां सतें आसमान खां ऐलान थींदो, सतें आसमान ते वञी करे ऐलान थींदो, फ़िलाणो पुटु जेको फ़िलाणे जो हुयो, इहो अलाह जो महबूब बानो आहे, अलाह सां हिन सां मोहबत करे थो। हाणे तव्हां जेके सतें आसमान ते फ़रिश्ता आहियो, तव्हां बि सभु हिन सां मोहबत कयो। वरी इहा छहें आसमान ते ॻाल्हि पहुती, पंजे आसमान ते, चौथे ते, टें ते, ॿिएं ते, पहिरें आसमान ते। पोइ वरी पहिरें आसमान खे रिवायतुनि जे अंदरि अचे थो, ईअं दुनिया जे अंदरि लही करे सभिनी माण्हुनि ताईं इहा ॻाल्हि पहुचंदी त फ़िलाणो पुटु फ़िलाणे जो अलाह जो ख़ासि बानो आहे, अवां सभु दुनिया वारा इन सां मोहबत कयो। पोइ इहा जेका मोहबत ऐं इज़त आहे, इहा दाइमी आहे, जेका रब जे तरफ़ां इंसान खे मिली आहे, हमेशह वारी आहे। दुनिया में मौजूदु तॾहिं बि बाकमाल, दुनिया में मौजूदु न आहे तॾहिं बि बाकमाल। ॻाल्हि सम्झ आई आहे न? त इंसान जी ज़िंदगी जो जेको मक़सदु आहे, इंसान खे अल्लाह तबारक व तआला जेकॾहिं असां सम्झूं त बाबा इज़त कमाइणु दुनिया जे अंदरि मक़सदु आहे, त पोइ इहा इज़त कमाइणु जेका आहे उहा इज़त हक़ीक़ी त ख़ुदा जे तरफ़ां मिलंदी आहे। ॿी जेका तव्हां ऐं असां जंहिंखे इज़त सम्झूं था, इहा ख़याली शइ आहे, इन जो वजूदु कंहिं क़िस्म जो न आहे। वरी उन खां बाद में हिकिड़ो दुनिया जे अंदरि मक़सदु आहे इल्मु हासिलु करणु। असां वञी करे, हिकिड़ो त इल्मु आहे, ॿियो त हुनुरु आहे। दुनिया जो जीअं डॉक्टर थियो, इंजीनियर थियो, प्रोफेसर थियो, डॉक्टर या का बि डिग्री दुनियावी, इनखे त फ़न चइबो आहे। असल इल्मु त उहो आहे, पर ॾिसो इल्म जे मातहत बि इंसानु वरी बि माना उहा ई ॻाल्हि, वरी बि महदूद। हे पाण ख़तमु त इल्मु बि हुनजो हुन सां गॾु ख़तमु आहे। ईअं न आहे त हाणे पाण ख़तमु आहे इहो इल्मु बि हिनजो हिन सां गॾु हलंदो, न, पाण ख़तमु थी वियो, इल्मु बि महदूद। एतिरे क़दुरु अचे थो त इंसान खे पंहिंजे जिस्म जे अंदरि जेके मुआमलात ऐं मसाइल जेके रब सां रखिया आहिनि, उन्हनि जी पूरी तरीक़े सां मालूमात न आहे, उन्हनि जो इहे सही नमूने सां इदराक ऐं इल्मु न आहे। तव्हां ऐं असां जेको हिकिड़ो गिरह बि मानी जो वात जे अंदरि खाईंदा आहियूं न, इहो सभ खां पहिरीं वञी असांजे मादे जे अंदरि इहो जॾहिं मानी जो गिरह पचंदो आहे, उन में 2 हिसा थी वेंदा।
हिकु उनजे अंदरि जेको गंदगी वारो सिस्टम आहे अलॻि थी वेंदो, जेका कम वारी शइ आहे जेका तव्हां सां इस्तेमालु कई थी उहा अलॻि थी वेंदी, ठीकु आहे। उनखां बाद में वरी इंसान जो जेको जहिरो आहे उनखे ईअं सम्झो इंसान जो माना बोरची चयो वियो आहे। उनजे अंदरि उहा शइ पचंदी आहे, पची वरी उनजे अंदरि वरी ॿ शयूं तयारु थींदियूं आहिनि। उन ॿिनि शयुनि मां हिकिड़ी जेका आहे जेको आहे सो पंहिंजो खांगारे वांगुरु जेका शइ हूंदी आहे, जेका तव्हां असां बलगम ॿाहिरि कढंदा आहियूं, ॿी वरी उन में जेका रत हूंदी आहे साफ़ जेका आहे उहा उन में तयारु थींदी आहे। वरी इन जिगर जूं बारीक रतियूं आहिनि, रगूं आहिनि, उन मां उहा शइ किरास करे उहा रत जेका ठहंदी आहे तयारु थींदी आहे, उहो जिगर वरी दिलि जी तरफ़ मुंतक़िल कंदो आहे। पोइ जॾहिं वरी उन इंसान जे दिलि जे अंदरि उहा रत पहुचंदी आहे, उहा दिलि वरी जेका आहे उहा तमामु आज़ा जी बादशाह आहे। उहा रत खणी करे इंसान जे हर हिकिड़े उज़वे ॿांहं पेर आहिनि, मथो आहे, जाते काथे उहा रत सप्लाई कंदो आहे। वरी इहा जेका रत वेंदी आहे, इन रत जी जेका गरमाइश आहे जिगर खां किरास करे वरी दिलि जी तरफ़ ईंदी आहे। उनखां पोइ जेका उन रत जे गर्ज़िश हुजण जे करे जेका गरमाइश हूंदी आहे, उन गरमाइश जे मथां सन्ही हिकिड़ी बाफ़ हूंदी आहे अछी, जेका जंहिंखे इंसान जो रूह चयो वेंदो आहे, जेका उहा बाफ़ उन जे मथां फिरंदी आहे। जेसीं ताईं इहा इंसान में मौजूदु आहे तेसिताईं इंसान मौजूदु आहे। उहा शइ ख़तमु थी वई त इंसान बि ख़तमु थींदो। चवंदा आहिनि जेकॾहिं हिकिड़े सेकंड जे लाइ बि इंसान जी दिलि बीहे त इंसान बची सघे थो। इंसान खे पंहिंजे मशीनरी जी मालूमात न आहे। जेकॾहिं तव्हां ऐं असां इन ज़िंदगी जो मक़सदु इल्म खे बणायूं तॾहिं बि इहा शइ न हल थींदी। न इंसान जी ज़िंदगी जो मक़सदु पैसो कमाइणु आहे, न इज़त कमाइणु आहे, न पेट कमाइणु आहे, न इल्मु हासिलु करणु। इंसान जी ज़िंदगी जो मक़सदु कहिड़ो आहे, उहो मक़सदु तव्हां ऐं असां तजवीज़ नथा करे सघूं। छो त जंहिं रब एॾो वॾो सिस्टम ठाहियो आहे, दुनिया बणाई, आसमान बणाई, चंड तारा बणाई, हर तमामु जो तमामु जेके बि दुनिया जे अंदरि मख़लूक़ात पैदा कयल आहिनि उहो छाजे लाइ पैदा कयूं? तव्हां ऐं असांजे लाइ पैदा कई न। आसमान कंहिंजे लाइ बणाई, ज़मीन कंहिंजे लाइ बणाई, चंड तारा ऐं सितारा कंहिंजे लाइ बणाई। हज़ारे क़िस्म जा इन में फ़ाइदा आहिनि। सिज जी रोशनी आहे, उन में हज़ारे क़िस्म जा फ़ाइदा आहिनि। वण टिण बणाई, ज़मीन मां अजीब ग़रीब ख़ुराक मेवा त इहे सभु मामलात मसाइल। वरी माउ जे पेट में तव्हांजी हिफ़ाज़त कई, माउ जे पेट खां वरी ॿाहिरि निकितो, वरी तव्हांजो ख़्यालु कई, वरी तव्हां नौजवान थियो। एॾियूं वॾियूं शयूं जेके इंसान जे लाइ रब साईं तयारु करायूं। अजीब ग़रीब जानवर अलाह साईं पैदा कया, अहिड़ा जानवर जंहिंखे कोई करे उनजो गोश्त बि इंसानु इस्तेमालु करे। वरी जे उनजी खल जेका आहे उन मां बूट वग़ैरह तयारु करे, सियारो आहे त वरी उन मां जर्सियूं तयारु करे। एॾा वॾा मामलात में या खीर थी इस्तेमालु कर, इन खीर मां वरी ॾही तयारु थिए, वरी जेको आहे मखण तयारु थींदी। सभु शयूं कंहिंजे लाइ अलाह साईं बणायूं? इंसान जे लाइ न। इंसान खे अलाह ताला कहिड़े मक़सद जे लाइ पैदा फ़रमायो? एॾियूं वॾियूं शयूं उन जे लाइ पैदा करे छा अजायो इंसान खे पैदा कयो अथई? न। दुनिया जे अंदरि हर शइ जो को न को मक़सदु हूंदो आहे। जेकॾहिं बग़ैर मक़सद जे ज़िंदगी गुज़ारिजे त पोइ त ज़िंदगी अजाई आहे, फुज़ूल आहे, उहो त कंहिं कम जी न आहे। हालांकि अल्लाह ताला क़ुरान मजीद में फ़रमाए थो, अफ़हसिबतुम अन्नमा ख़लक़नाकुम अबसन व अन्नकुम इलैना ला तुरजाऊन। छा तव्हां इहो गुमान कयो था त मां तव्हांखे बेकार पैदा कयो आहे? ईअं न आहे, मां तव्हांखे कम वारो पैदा कयो आहे, पर तव्हां पंहिंजे कम खे पाण सुञाणे सघो। हाणे अल्लाह खां पुछा कयूं, रब जे क़ुरान खां, त इंसान खे पैदा करण जो मक़सदु छा आहे? छाजे करे अल्लाह सां इंसान खे पैदा फ़रमायो? हाणे ख़ुदा ॿुधाए थो त तव्हांजे पैदा करण जो मक़सदु आहे वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियाबुदून। क़ुरान थो फ़रमाए, मां जिन्ननि ऐं इंसाननि खे पैदा कयो आहे इल्ला लियाबुदून, ताकी उहे मुंहिंजी इबादत कनि। जिन्नात खे पैदा करण जो मक़सदु अल्लाह जी इबादत, इंसान खे पैदा करण जो मक़सदु अल्लाह जी इबादत। हाणे इहो आहे असल ज़िंदगी जो मक़सदु, ख़ुदा जी इबादत। असां हिन दुनिया जे अंदरि अची करे असल जेको मक़सदु आहे उनखे विसारे असां ग़लति रस्ते जी तरफ़ निकिरी पिया आहियूं। असां कंहिं माण्हू जेको आहे दौलत खे पंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु बणायो आहे, कंहिं इंसान जेको आहे पेट पालण खे पंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु बणायो आहे। असां वटि खोड़ सारा मुस्लमान आहिनि जेके सुबुह जो वीचारा उथंदा, न निमाज़ पढ़ंदा, न क़ुरान पढ़ंदा, न अलाह जो नालो वठंदा, न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद शरीफ़ पढ़ंदा। सुबुह जो उथी बोछण कुल्हे ते खणी करे मज़ूरी ते हलिया वेंदा, शाम जो वरी मोटी ईंदा। अब अॾे हाल वाल बसि छा कयूं? माना हिन जी ज़िंदगी जो मक़सदु इहो पेट पालणु आहे बसि। हिकिड़ा माण्हू जेके दौलत वंदा आहिनि, माल वंदा आहिनि, उन्हनि जी ज़िंदगी जो मक़सदु वरी माल हासिलु करणु आहे। ॾींहों राति महिनत कंदा, जफ़ाकशी कंदा, माल हासिलु कंदा। हिकिड़नि माण्हुनि जो मक़सदु कहिड़ो बणायो? पर कामयाबु इंसानु उहो आहे जेको ख़ुदा जो बणायल मक़सदु उनजे मथां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे।
वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून। अल्लाह ताला फरमाए थो तव्हांखे पैदा करण जो मक़सदु आहे त तव्हां अल्लाह जी इबादत कयो। हाणे हिकिड़ा माण्हू हिन में इहा ॻाल्हि सोचींदा त यार मौलवी साहिबान बि अजीब आहिनि, हिन दुनिया जे अंदरि अल्लाह ताला मोकिलियो आहे, ज़ाहिर आहे पेट जी बि ज़रूरत आहे, माल जी बि ज़रूरत आहे, इज़त जी बि ज़रूरत आहे, इहे सभु मामलात मसाइल तव्हां ॾिसो न। इहा ॻाल्हि कॾहिं कतन कंहिं बि सूरत में न सम्झो। बसि हाणे जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला फरमाए थो वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून, हिनखे पैदा करणु मुंहिंजो मक़सदु इहो आहे त मुंहिंजी इबादत करे, त पोइ हिन मां हरगिज़ इहो मक़सदु न आहे त बसि हाणे सभु दुनिया जा कमकार छॾे करे तव्हां अची करे बसि मस्जिद जे अंदरि तॾहिं विषय बसि अल्लाह अल्लाह कयो, बाक़ी तव्हांखे ॿियो कुझु न करिणो आहे। हर माण्हू खे हर जाइ ते हर मामलात ऐं मसाइल जे अंदरि ख़ुदा इबादत जो सवाबु ॾींदो आहे, पर उन मामलात ऐं मसाइल खे गुज़ारे उन तरीक़े सां। हिकिड़ो बुज़ुर्ग हुयो, कंहिं मुरीद पंहिंजी जॻह वग़ैरह ठाराई, उन में वॾा रोशनदान ठाराई फर्स्ट क्लास, दरियूं भरियूं हे हो हवा जे लाइ जीअं उस बि अचे। बुज़ुर्ग खे वठी वियो, साईं हलो असांजे घर ॾे हली करे दुआ घुरो। उहो अल्लाह वारो जॾहिं हुनजे घर में आयो, खिड़कियूं वग़ैरह ॾिठईं, ॾाढियूं हुनखे पसंदि आयूं। चई माशा अल्लाह वॾो हवादार घरु आहे, हे छाजे लाइ भला खिड़कियूं बणायूं अथई? चई साईं इन जे लाइ त जीअं हवा बि ॿाहिरीं अचे, उस बि सही नमूने सां अचे, घरु थधो रहे। चई ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं इहा ई नियत करे हा त मां हे रोशनदान वॾा इन जे लाइ बणाया आहिनि ताकी ॿाहिरां आज़ान जो आवाज़ु अचे, मां निमाज़ जे लाइ वणा त जेसीं ताईं तुंहिंजो घरु दाइम ऐं क़ाइमु हुजे हा, इन्हनि खिड़कियुनि लॻाइण जो सवाबु तुंहिंजो इबादत जे अंदरि शुमारु थी वञे हा। मक़सदु तव्हां उनखे उन तरीक़े सां, हरगिज़ इहो मक़सदु न आहे त तव्हांखे इबादत जे लाइ बणायो त हाणे तव्हां दुनिया जा सभु कम छॾे करे अची करे बाबा तॾहिं विषय तव्हां मस्जिद में वियो न। हर माण्हू खे हर जाइ ते उन ते जेकॾहिं मिसाल जी ॻाल्हि आहे, दौलत जो मसइलो आहे, मालवंद माण्हू ॿुधंदो वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून, पोइ हाणे साईं इबादत वारो ईअं न आहे। मुंहिंजा अदा खोड़ सारी इबादतूं आहिनि जंहिंजो तालुक़ु माल सां आहे। अल्लाह साईं तोखे माल ॾिनो आहे, इन माल खे रब ताईं पहुचाइण जो ज़रियो बणाए। तोखे शरीयत ईअं नथी चवे तूं फ़क़ीर थी वञ, सॼी दुनिया छॾे ॾे, न, उन माल खे रब ताईं पहुचाइण जो ज़रियो बणाए। मिसाल जी ॻाल्हि आहे, हज फ़र्ज़ु आहे, कंहिं ते ग़रीब ते फ़र्ज़ु आहे छा? न, मालवंद माण्हू ते आहे। माल जो न हुजे त हज काॾों कंदो? ख़ैरात ॾियणो, ख़ैरात अल्लाह साईं हुकुम कयो आहे बाबा ग़रीबनि मिस्किननि खे ख़ैरात ॾियो, इहो बि इहा बि इबादत आहे। इहा केरु कंदो? मालवंद माण्हू आहे। फितरो आहे, तव्हां फितरानो अदा कयो, तव्हांजे मथां वाजिबु आहे। हाणे केरु अदा कंदो? मालवंद माण्हू अदा कंदो। ज़कात आहे, शरीयत हुकुम थी करे तव्हां ज़कात अदा कयो, ज़कात केरु ॾींदो? मालवंद माण्हू आहे। माना माल हूंदुसि इहे सभु शयूं कंदो न। जेकॾहिं हिन माण्हू वटि माल न हुजे हा त इहे सभु इबादतूं न करे सघे हा। त शरीयत चवे थी ईअं न आहे, जेका शइ तव्हां वटि आहे वरी उन शइ खे अल्लाह ताईं पहुचाइण जो ज़रियो बणायो। अल्लाह ताईं पहुचाइण जो ज़रियो बणाईंदव त इहा शइ तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद आहे। माल आहे, जेकॾहिं ज़िना करे थो त हाणे मां ॻाल्हि ख़राबु आहे। माल आहे, अजायो शराब पीए, इहा ॻाल्हि ख़राबु आहे। माल जेकॾहिं तोखे ख़ुदा ॾिनो आहे, कंहिं ग़रीब खे नाहक तकलीफ़ ऐं ईज़ाउ पहुचाए, शरीयत फरमाए त इहा शइ ख़राबु आहे। तोखे ख़ुदा माल ॾिनो आहे, तूं ॿिए कंहिं ग़रीब जी जाइ ते ड्राए करे उनजे मथां वञी करे कब्ज़ो करे, कंहिंजी ज़मीन ऐं जाइ जे मथां कब्ज़ो करे, शरीयत फरमाए थी न, इन माल जे अंदरि ॿ कम करे सघे थो। इन माल खे रब जी रज़ा जो सबबु बि बणाए सघे थो, इन माल खे ख़ुदा जे ग़ज़ब जो सबबु बि बणाए सघे थो। हाणे मर्ज़ी तुंहिंजी आहे त इबादत जे अंदरि इन शइ खे इस्तेमालु कंदे या ख़ुदा खे नाराज़ करण जे ॻाल्हि सम्झ आई आहे न। हाणे इहे सभु इबादतूं जंहिंजो तालुक़ु माल सां, जेके ग़रीब हुया, हाणे ज़ाहिर आहे शरीयत एॾी हसीन ऐं जमील ख़ूबसूरत आहे। हाणे जेके मालवंद माण्हू हुया, हज बि कनि, ज़कात बि ॾियनि, फितरो बि ॾियनि, ख़ैरात बि कनि, उमरा बि कनि, इबादतूं बि कसरत सां कनि, ग़रीबनि जो ताउन बि कनि, पोइ जेके ग़रीब आहिनि उहे वीचारा काॾे वञनि? हाणे ग़रीब जी दिलि जे अंदरि थोरो इहा तकलीफ़ पहुती थी, यार मालवंद त वॾी निमाज़ असां बि पढ़ूं था, मालवंद बि पढ़े थो, पर हे कुझु इबादतूं जेके आहिनि उहो माल वारो करे वियो। हाणे असां ग़रीब काॾे वेंदासीं त वरी शरीयत उन ग़रीब खे बि तसली ॾिनी आहे त परेशान थियण जी ॻाल्हि कान्हे का, तूं छो थो परेशान थिए? हे माल वारा माण्हू उन आख़िरत जे ॾिहाड़े ते पंहिंजे माल जो हिसाब किताब ॾींदा। अलाह साईं तोखे 500 साल पहिरीं जन्नत जे अंदरि दाख़िल फरमाए छॾींदो। हिकिड़ा साहबिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा, पोइ उन्हनि ईअं थोरो परेशान थिया। अल्लाह जे रसूल, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे रसूल जंहिं वटि माल आहे, हज बि करे, ज़कात बि ॾे, सदको बि ॾे, ख़ैरात बि करे, जिहाद जे अंदरि अल्लाह जे रस्ते जे अंदरि माल बि ॾे,
सभु शयूं करे सघे थो। असां जेके ग़रीब आहियूं त अलाह जे रसूल फरमायो इहो त इन्हनि खे माल मिलियो आहे, जेकॾहिं तव्हां ग़रीब आहियो शरीयत तव्हांखे बि छॾियो कोन्हे को, इहे पंहिंजे माल जो हिसाब किताब ॾींदा, तव्हां 500 साल पहिरीं इन खां अॻु में ख़ुदा तव्हांखे जन्नत में दाख़िल फरमाए छॾियो। ओ क़यामत जा 500 साल जंहिंजो हिकिड़ो ॾींहुं शुमार कयो त अलाए केतिरे ॾींहंनि जे बराबरि आहे। त मुंहिंजा दोस्त, हर शइ जे अंदरि शरीयत हर माण्हू खे दिलजाए ॾिनी आहे। इहो हरगिज़ मक़सदु न आहे त हाणे तव्हांखे ख़ुदा इबादत जे लाइ पैदा फ़रमायो आहे त दुनिया जूं सभु शयूं छॾे करे तव्हां अची करे हिकिड़ी तडड़ी जे मथां वियो। न, उन्हनि सभिनी शयुनि खे ख़ुदा ताईं पहुचाइण जो ज़रियो बणायो। हर हिकिड़ी शइ जे अंदरि ख़ुदा जी नेमतूं आहिनि, हिकमतूं आहिनि। इंसान खे सभ खां वॾे में वॾी जेका नेमत आहे, शरीयत फरमाए थी सिहत आहे, तंदुरुस्ती वॾे में वॾी नेमत आहे। ओ अरबा ख़रबा पती हुजे पर जेकॾहिं सिहत न हुजेसि, बीमार हुजे, इहे अरब ख़रब हुनजे कम जा आहिनि। हिकिड़ो माण्हू सफ़ा ग़रीब आहे, मिसकीन आहे, का बि शइ हुन वटि न आहे, पर सिहत वारी ज़िंदगी आहे। हर माण्हू चवंदो यार अल्हम्दुलिल्लाह भली ग़रीब आहे पर सिहत वारी ज़िंदगी त अलाह सां हुनखे ॾिनी आहे। सिहत खां वधीक ॿी का नेमत न आहे। सिहत जे अंदरि उहो माण्हू अलाह जी इबादत बि करे सघे थो, नमाज़ बि पढ़ी सघे थो, रोज़ो बि रखी सघे थो, अलाह जे रस्ते जे अंदरि जिहाद बि करे सघे थो। हर उहे कम मुशक़त वारा सिहतमंद माण्हू करे सघे थो। हाणे सिहतमंद खे अची करे दिलजाए मिली, पर जेके वीचारा वरी मरीज़ हुया, जिन खे दुनिया जे अंदरि ख़ुदा कंहिं न कंहिं मर्द जे अंदरि मुब्तला कयो आहे, उन्हनि जी दिलि अची करे नंढड़ी थी बीठी। शरीयत फरमाए थी तूं छो परेशान आहे? चइसि हिन जे करे त हाणे हिन खे अलाह साईं तूं सिहत ॾिनी आहे, सिहत में नमाज़ बि पढ़ी सघे थो, मस्जिद में 4 क़दम बि खणी वञी सघे थो, हर मामिलो करे सघे थो। असां त मरीज़ आहियूं, असांखां इहे मामलात ऐं मसाइल न थी सघंदा। शरीयत फरमाए थी ख़बरदार तूं पंहिंजी दिलि खे ग़मगीन न कर। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सभु चयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इमामुल अंबिया फरमायो क़यामत जे ॾियारे अलाह ताला ऐलान फरमाईंदो, ए इंसान हो मां बीमार हुयुमि, मुंहिंजी तबा पुरसी जे लाइ आयो। फ़रिश्ता चवंदा रब साईं बीमारी ऐब आहे, तूं ऐबनि खां पाक आहे मुंहिंजा अलाह। अलाह ताला फरमाईंदो मुंहिंजो बानो जेको फ़लाणो बीमार हुयो न, जहिड़ो मां अलाह बीमार हुउमि, तव्हां मुंहिंजी तबा पुरसी जे लाइ आयो। एॾी वॾी ॻाल्हि हदीस पाक जे अंदरि अचे थो, वॾी ॻाल्हि आहे जो बाने जी उन मामलात ऐं मसाइल खे ख़ुदा पंहिंजी तरफ़ मनसूब करे चए थो, जेकॾहिं तव्हां मुंहिंजे उन बाने वटि पहुचो हा तबा पुरसी जे लाइ, उन जी खट जे मथां मां तव्हांखे अलाह मिलां हा। हाणे जेकॾहिं को माण्हू कंहिं इंसान जी तबा पुरसी जे लाइ सुबुह खां वठी करे शाम ताईं, सुबुह जो वियो कंहिं मरीज़ वटि, को मिटु आहे, को माइटु आहे, अज़ीज़ अकारिब आहे, को पाड़े वारो आहे, उन जी तबा पुरसी करे आयो। चई सुबुह जो इहो तबा पुरसी जे लाइ निकितो आहे, वेंदे शाम ताईं अलाह जा मुक़र्रब फ़रिश्ता उन जे लाइ तौबा ऐं इस्तिग़फ़ार जी दुआ कंदा पिया त अलाह ताला इन बाने जे मथां पंहिंजो रहम फरमाए। त मुंहिंजा भाउ, सबुर मर्ज़ जे अंदरि करणु ऐं इन मामलात ऐं मसाइल खे शरीयत ॿिन्ही खे दिलजाए ॾिनी। को मसाइलो कोन्हे, को परेशान न थी। सिहतमंद खे सिहत जे अंदरि, मरीज़ खे मर्ज़ वारे ज़िंदगी जे अंदरि। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो सहाबी हो, हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी। 32 साल चेल जे पोयां उनखे हिकिड़ी फुरड़ी हुई। घणा साल? 32 साल हालत मर्ज़ जे अंदरि उन ज़िंदगी गुज़ारी। एतिरे क़दुरु अचे थो जो नंढो पेशाब वॾो पेशाब बि पंहिंजे उन ई बिस्तरे जे मथां, उन ई जाइ जे मथां कंदो। एॾी तकलीफ़ जे अंदरि उहो सहाबी रहियो। पर जेके सहाबी उन सां ईंदा हुआ मिलण जे लाइ, अची करे जॾहिं उन जी तबा पुरसी कंदा, चवंदा त उन जे जिस्म मां मुश्क ऐं अंबर जूं ख़ुशबू ईंदी ऐं उनजो चहिरो ईअं चमकंदो जीअं चोॾींहं जो चंड चमकंदो आहे। पोइ कंहिं सहाबी उन खां पुछा कई, हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु खां, त अलाह जा बाना हेॾो वॾो अरसो ज़िंदगी जो बीमारी, नंढो पेशाब बि हुन जाइ ते, वॾो पेशाब, चई शुरू जे अंदरि जीअं बीमारी लॻी अलाह जे तरफ़ां, सम्झुमि त हे मामिलो अलाह जे तरफ़ां आहे। पोइ इहा बीमारी वधंदी वई, किन ॿुधायो त हाणे हिन जो बसि हल को बि न आहे, इहा बीमारी यको तव्हां ताईं हूंदी जेसिताईं हुजे। हाणे ज़िंदगी जा 32 साल इहा मूंखे बीमारी जीअं वधंदी वई, पोइ मां हिन ते सबुरु कयो। पोइ उन सबुर जो इनाम इहो मिलियो आहे जो हाणे रोज़ु आसमान तां अलाह जा मुक़रर फ़रिश्ता सिर्फ़ु मुंहिंजी ज़ियारत जे लाइ आसमान खां सीड़जी ईंदा आहिनि, जेके मुंहिंजी ज़ियारत करे वरी वापसि हलिया वेंदा आहिनि। सुबुह ऐं शाम मूंसां मुलाक़ात जे लाइ ख़ुदा जा फ़रिश्ता ईंदा आहिनि। हुयो त मर्ज़ हो, पर सबुरु कयईं। जॾहिं उन मर्ज़ जे अंदरि सबुरु कयईं त पोइ अलाह जो इनाम बि उनजे मथां आयो। हाणे तोखे परेशान थियण जी का बि ॻाल्हि कान्हे का, तूं ईअं न आहे। पर शरीयत ईअं बि नथी चवे त हाणे बि ठीकु आहे, तव्हां मरीज़ आहे, न इलाज बि कराए, मामलात मसाइल डॉक्टर पंहिंजी कोशिशि कर, पर नतीजो मां अलाह जे हथ जे अंदरि आहे।
हर एक मामले जो नतीजो कंहिंजे हथ में आहे, अल्लाह जे हथ में आहे। अल्लाह खां अलावा ॿियो को बि माण्हू नतीजा अख़ज़ करण वारो ऐं तव्हां असांखे ॾियण वारो न आहे। त मुंहिंजा भाउ, हर जाइ ते हर जॻह ते रब सां ई मिलंदो आहे, पर उन जे लाइ तरीक़ेकार आहे। हिकिड़ो सिहतमंद आहे, उनखे बि अलाह साईं दिलि जाए ॾिनी, मरीज़ खे बि ख़ुदा दिलि जाए ॾिनी। त ज़िंदगी वारो माण्हू आहे, हिकिड़ो माण्हू आहे उनखे अलाह साईं ज़िंदगी ॾिनी आहे, ॿियो माण्हू जेको आहे मरण वारो आहे। हाणे ज़िंदगी वारो माण्हू दुनिया में रहे, ऐशो आराम बि करे, निमाज़ू बि पढ़े, सदकात बि ॾे, ख़ैरात बि करे, उनजी ॼमार वॾी आहे। हाणे जेको माण्हू मौत वारो आहे वरी उहो परेशान थियो, त हाणे मौत वारो मामिलो मांजे लाइ अची वियो। हाणे छा थिए, शरीयत फरमाए थी तूं बि परेशान न थी, तुंहिंजे लाइ बि ग़म करण जी ॻाल्हि न आहे, छो त मौत ई उहा शइ आहे जेका रब सां मुलाक़ात कराईंदी आहे। मौत ई उहा शइ आहे जेका अलाह सां मुलाक़ात कराईंदी आहे। तंहिंजे करे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मोमिन कॾहिं बि मौत खां परेशान न थींदो आहे, ईमान वारो। उनखे ईअं तव्हां ॿुधाईंदव न, हिकिड़े माण्हू जी माना पाड़ूं दुनिया जी मोहबत सां मिलियल हुजनि, उनखे जॾहिं तव्हां मौत जो नालो वठंदव त पोइ यकीन कयो माना उनजी हालत ख़राबु थींदी। हमरा हुयो हिकिड़ो, मां पंहिंजी ॻाल्हि थो ॿुधायां, पोइ मां उनजे साम्हूं मां चयोमांसि यार अलाह साईं तव्हांजे बचड़नि खे शहादत जो मौत नसीब फरमाए। जल्दी में मूंखे चई मौली साहिबु छो ख़ैर त आहे, भला असांजे कॾ छो पियो आहे? मौली साहिबु ख़ैर त आहे छो असां? अड़े बाबा मरणो त हूअं ई आहे, हीअ दुनिया त माण्हू खे छॾणी आहे। शहादत जी मौत जेका इमामुल अंबिया सरताजुल अंबिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ घुरी आहे त रब साईं शहादत अल्लाह जे रस्ते जे अंदरि जेकॾहिं कंहिं माण्हू खे शहादत मिले, इन खां वधीक ॿियो को बख़्तु आहे या न आहे? इन ई जे करे अल्लाह ताला क़ुर जे अंदरि यहूदियुनि खे फरमायो, यहूदी दावा कंदा न असां वॾा अलाह वारा आहियूं, अल्लाह ताला उन्हनि खे चए थो कुल या अय्युहल्लज़ीना हादू इन ज़अमतुम अन्नकुम औलियाउ लिल्लाहि मिन दुनिन नास फतमन्नउल मौत इन कुंतुम सादिक़ीन। तव्हां चओ था त असां अलाह जा दोस्त आहियूं, वॾी तव्हां दावा करे वेठा आहियो ख़ुदा जे दोस्ती हुजण जी, पोइ फतमन्नउल मौत कयो तमन्ना मौत जी, इन कुंतुम सादिक़ीन अगरि तव्हां पंहिंजी दावा में सच आहियो त पोइ कयो मौत जी तमन्ना। यहूदी मरंदे मरी विया, कॾहिं उन्हनि जी मौत जी माना दावा न कयूं त असां मरूं। उहो मुसलमान, छो त उनखे ख़बर आहे मरण खां बाद में मुंहिंजो ताल्लुक़ कंहिंसां जुड़ंदो पंहिंजे रब जी तरफ़ आहे। हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो साहबी आहे। सोणे बिलाल जो जॾहिं आख़िरी वक़्तु आयो आहे, ओ जिस्म मां जेको आहे पंहिंजो रूह जे निकिरण जो जेॾी महिल वक़्तु आयो आहे, हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु जे जिस्म जा वार उभा, मथे जा वार उभा, ओ अखियुनि जूं जेके पिमलियूं आहिनि इहे बि उभियूं, शौक़ जे अंदरि चहिरो ईअं चमके थो जीअं चोॾींहं जो चंडु हूंदो आहे। हिकिड़ो साहबी भरिसां बीठो थो, ओ बिलाल अलाह जा बाना, हीअ अव्हांजे नज़ा जो वक़्तु आहे, माना जिस्म मां रूह जे निकिरण जो टाइम आहे। इन टाइम ते त माण्हू जी अजीबो ग़रीब कैफ़ियत हूंदी आहे। तव्हांजे जिस्म जा वार उभा, मथे जा वार उभा, हे हर हिकिड़े जिस्म में तुंहिंजो चहिरो चोॾींहं जे चंड वांगुरु चमके थो। चई मूंखे मौत जो भउ न आहे, शौक़ु इहो आहे त इझो मुंहिंजे जिस्म मां रूह निकिरे, होॾां मां रब जी ज़ियारत कयां, होॾां मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़ियारत कयां। सभु चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। त दुनिया आहे, दुनिया खे छॾिणो आहे न, तूं असांखे दुनिया छॾे करे वरी रब जी तरफ़ हलणो आहे न। पोइ हिकिड़ो अलाह जो बानो हुयो जंहिं सॼी ज़िंदगी ख़ुदा जो ज़िक्र करे, एॾो ख़ुदा जो ज़िक्र कयो, आख़िरी वक़्त जे अंदरि अलाह तबारक व तआला जो हुकुम थियो उनजी तरफ़ त हिन जे साम्हूं जन्नत जा दरवाज़ा जेके उहो खोले छॾियो त मुंहिंजो बानो जीअं जन्नत जी ज़ियारत करे। उलमा फरमाईंदा जॾहिं उनजे साम्हूं जन्नत जा दरवाज़ा खोलिया विया त उन अरबी में हिकिड़ो शेर चयो। उन चयो जेकॾहिं मुंहिंजी ज़िंदगी जो नतीजो हीअ 8 रांदीका, पोइ त मां ज़िंदगी अजायो ज़ाया कई आहे पंहिंजा। मुंहिंजी ज़िंदगी जी कमाई जेकॾहिं हीअ 8 रांदीका, पोइ त मां पंहिंजी ज़िंदगी अजायो ज़ाया कई आहे। मुंहिंजी ज़िंदगी जी कमाई इहा त न आहे। अलाह ताला फ़रिश्तनि खे फरमाईंदो आहे इहे जन्नत जा दरवाज़ा बंदि कयो, हीअ मां अलाह जो आशिक़ आहे। हेॾां रब हुनखे पंहिंजी ज़ियारत कराईंदो आहे, हेॾां हिन जे जिस्म मां गुरगा करे हुनजो रूह जिस्म मां निकिरी वेंदो आहे, ख़बर ई न पवंदी आहे। ॻाल्हि सम्झ आई आहे न? त इंसान ज़िंदगी हुई त उहो माण्हू माना ख़ुशि हुयो, वरी हाणे जंहिंजे माना मौत अचे त उहो ग़मगीन थी वियो, यार दुनिया छॾणी आहे, अबो छॾिणो आहे, अम्मा छॾणी आहे। इन जे करे रिवायत में अचे थो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं इंसान जो रूह निकिरंदो आहे पोइ अल्लाह ताला फ़रिश्ता हिकिड़ा मोकिलींदो आहे मथां आसमान तां। उहो फ़रिश्ता किन में अचे थो 20 ॾियारा, 25 ॾियारा, 30 ॾियारा, 40 ॾियारा। आसमान में जेको मुर्दो आहे मरण वारो उनखे परते खां ईअं महसूसु थींदो आहे त लाइटियूं ॿरंदियूं पयूं, जीअं अछियूं लाइटियूं हूंदियूं आहिनि या सितारा हूंदा आहिनि ईअं। पोइ उनजी तक़रीबन माना नज़र मथे हूंदी आहे, ॾिसंदो आहे। पोइ इहे फ़रिश्ता आहिस्ता आहिस्ता
फितरी तौर एक इंसान की तबीयत है, फितरी तौर इंसान के मरण अजीब लगंदो है। ज़ाहिर है इन दुनिया में रहियो आहे, दुनिया के छॾणु हुनखे अजीब व ग़रीब लगंदो आहे। त पोइ इन फ़िक्र जे अंदरि हूंदो आहे। पोइ रिवायतुनि जे अंदरि अचे तो हिकदमि बि इहे फ़रिश्ता ईअं लही न ईंदा, अचनि त हुनजो हियांउ फाटी पए न, इहे आहिस्ता आहिस्ता ईंदा। पोइ हीअं जॾहिं वेझड़ा थींदा वेंदा, पोइ हुन मोमिन खे अलाह जे सचे बाने खे हाणे नज़र ईंदो त जो यार हे फ़रिश्ता आहिनि। अच्छा, किन रिवायतुनि में वरी ईअं बि अचे थो उहे फ़रिश्ता हुनखे जीअं तव्हां असां कंहिं माण्हू खे निमाज़ जे लाइ तबलीग कंदा आहियूं, दावत ॾींदा आहियूं, ईअं फ़रिश्ता अची करे हुनजे साम्हूं वेहंदा, कॾहिं हुनखे जन्न जा महलात ॿुधाईंदा, कॾहिं जन्न जूं शयूं खणी ईंदा, कॾहिं गुलाब जा गुल खणी ईंदा, कॾहिं अची करे हुनजे साम्हूं हुरुनि जा तस्किरा कंदा, वाह अलाह साईं एॾियूं हुरूं बणायूं आहिनि। हाणे पोइ हूअं त इंसानु आहे न, फितरी तौरु दुनिया सां जॾहिं मोहबत हुई, पोइ फ़रिश्तनि जी जॾहिं दावत ॿुधाई, फ़रिश्तनि जॾहिं तबलीग ऐं तालीम जो ॿुधाई, पोइ चई यार हिन दुनिया जे अंदरि छा आहे, हे मुंहिंजा पुट कहिड़े कम जा, हे मुंहिंजी घरवारी कहिड़े कम जी आहे, सौट मासा त चाचा दुनिया जो तालुक़ अजायो आहे। पोइ उहो बेज़ार थियणु शुरू थींदो। पोइ उन्हनि जी तालीम जॾहिं असरु कंदी, आख़िरी जॾहिं उन बहाने जो वक़्तु पहुचंदो आहे, तॾहिं ख़ुशी ख़ुशी तव्हां किन अलाह वारनि खे जॾहिं ॾिठो हूंदो, हीअ दुनिया जॾहिं छॾींदा आहिनि, वफ़ात करण खां पोइ उन्हनि जा चहिरा ईअं मुस्कुराईंदा आहिनि, ईअं निंड पिया हूंदा आहिनि ॼणो वॾी ख़ुशी ख़ुदा उन्हनि खे अता फ़रमाए छॾी आहे। इहा ख़ुशी जन्नत जी ख़ुशी आहे, इहा अलाह जे इनाम जी ख़ुशी आहे। इहा आरज़ी तौरु जेका दुनिया हुई, उन दुनिया खे छॾे करे हाणे पंहिंजे हक़ीक़ी मालिक जी तरफ़ हले वियो, पंहिंजे रब जी तरफ़ हले वियो। हाणे जिते ख़ुदा हुनखे जंहिं हाल में रखियो आहे, उन हाल जे अंदरि रब जी तरफ़ मुतवजे आहे। ॻाल्हि सम्झ आई आहे न? त हिकिड़ी हुई ज़िंदगी, ॿियो हुयो मौत। त ज़िंदगी जंहिंखे हुई त उहो ख़ुशि हुया, वरी जंहिंखे मौत मिलियो त शरीयत उनखे बि दिलि जाए ॾिनी, बाबा तूं परेशान न थी, तुंहिंजे लाइ मौत बि ख़ुदा जे तरफ़ां इनाम ऐं इकराम आहे। मरण जो मक़सदु इहो आहे त मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे, अलाह ताला इंसान खे हिन दुनिया जे अंदरि जेको पैदा फ़रमायो आहे, उहो छाजे करे पैदा कयो आहे? वञी करे दुनिया में जायूं ठाहे, वञी करे दुनिया जे अंदरि ज़मीनूं आबाद कराए। भला ॿुधायो, तव्हां असां ॿुधायो कहिड़ो माण्हू आहे जेको चवे त हीअ शइ हमेशह खां मुंहिंजी आहे, हमेशह मुंहिंजी रहंदी? आहे को दुनिया जे अंदरि जेको इन शइ जी दावा करे? अल्लाह ताला फरमाए थो, तबारकल्लज़ी बियदिल मुल्कु व हुव अला कुल्लि शैइन क़दीर। बरकत वारी ज़ात उहा अलाह जी आहे जंहिंजे हथ जे अंदरि बादशाही आहे। मालिक असल मां आहियां, हर शइ जो मालिक असल मां आहियां। शुरू में बि मालिक मां आहियो, तव्हां वेंदव तॾहिं बि इन शइ जो मालिक मां आहियां। तव्हां त आरज़ी मालिक आहियो, हक़ीक़ी मालिक थोरे ई आहियो, दाइमी मालिक थोरे ई आहे, आरज़ी आहियो। कंहिं वक़्त जे लाइ 10 साल 15 साल 20 साल 50 साल 100 साल खणी करे ॿुधो, उहा शइ तव्हांजे हवाले आहे, पर हक़ीक़त में तव्हां त इन्हनि शयुनि जी ॻाल्हि आहे कि तव्हांजी हुकूमत पंहिंजे वजूद जे मथां बि न आहे। ॾिसो न, शरीयत फरमाए थी ॿिए जी बांह भञणु गुनाह आहे। ॿिए जी बांह भञणु छा आहे? पोइ जेकॾहिं माण्हू पंहिंजी बांह भञे त सवाबु आहे छा? न, शरीयत फरमाए थी पंहिंजी बांह भञण बि गुनाह आहे, ॿिए जी बांह भञणु। माना तव्हांजे इन जिस्म जे मथां बि हुकूमत तव्हांजी अल्लाह अहकमुल हाकिमीन जी हुकूमत हलंदी, अल्लाह जो हुकुम हलंदो। शरीयत फरमाए थी ॿिए जी आंगुरी भञण बि गुनाह आहे, ख़बरदार मतिलबु पंहिंजी आंगुरी भञे, पर आंगुर त भञणु पंहिंजी जाइ ते आहे। ॾुख जे अंदरि जेके तव्हां असां माना को माण्हू वफ़ात करे वेंदा, मुंहं जे मथां चंबा हणंदा या कपिड़ा फाईंदा, अल्लाह जे रसूल फरमाए यहूदी कंदा, हा जेको कंदो हुनजे मथां ख़ुदा जी लानत हूंदी। इहो बि न आहे करिणो तव्हां असां, माना तव्हां असां क़ैद आहियूं, हुकुम जा पाबंद आहियूं, अल्लाह जे तरफ़ां रब जो जीअं हुकुम थींदो उहो करिणो आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि असां सम्झी वञूं न त अल्लाह जे हुकुम जे मातहत हर शइ आहे ऐं हर शइ जो मालिक ऐं ख़ालिक अल्लाह आहे, पोइ त सवाल ई पैदा कोन्हे को जो को इंसान हिन दुनिया जे अंदरि को मामलात ऐं मसाइल करे। अल्लाह जो हुकुम जे मातहत ज़िंदगी गुज़ारणी आहे, मक़सदु ज़िंदगी जो ख़ुदा जी इबादत। अच्छा, हिकिड़ा माण्हू असां वटि वीचारा जेके ग़रीब हूंदा या मिसकीन हूंदा, पोइ उहे वीचारा छा कंदा, बसि सदा फिलाणी नेमत बि हुन वटि आहे, टीरी नेमत बि हुन वटि आहे, मां ग़रीब आहियां, पतंदी माण्हुनि खे शिकायतूं ॾींदो, मां वटि फिलाणी शइ न आहे, मां वटि टीरी शइ न आहे। अल्लाह जा बाना, तोखे रब जंहिं हाल में रखियो आहे, जेकॾहिं तूं सुहिणे तरीक़े सां पंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु गुज़ारे त तो जहिड़ो इंसानु जेकॾहिं हथ मथे खणे त ख़ुदा हुन जूं सभु दुआऊं क़ाबिल क़बूल फरमाए। शरीयत इन शइ जो उसूल फरमायो आहे। साहबी आया, मिलिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुसाफ़ो कयूं, हो आयो। हिकिड़ो साहबी जो आयो, हथ जो ॾिनई त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिठो, उनजे हथ जे अंदरि ईअं लिफां पयल हुयूं। उहे लिफां जो पयल, अल्लाह जे रसूल फरमाए ॾे हाल वाल, हे तुंहिंजे हथ जे अंदरि जेके लिफां आहिनि इहे छाजे करे?
चई या रसूल अल्लाह, सभु चयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जा रसूल मां ॿाहिरि जंगल जे अंदरि वेंदो आहियां, पोइ इहे काठियूं वग़ैरह करे उन मां गुज़र सफ़र कंदो आहियां, ग़रीब आहियां, मिसकीन आहियां, इन ई जे करे मुंहिंजे हथ जे अंदरि इहे लिफ़ा वग़ैरह पियूं आहिनि, मां मज़दूरी कंदो आहियां। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे गॾु बीहारे करे ऐं उनजो हथु मथे खणी करे जो अलकासिब हबीबुल्लाह, महिनत ऐं मज़दूरी कंदड़ अलाह जो दोस्त आहे। छा महिनत ऐं मज़दूरी कंदड़ अलाह जो, अलाह जे रसूल हुनखे दोस्त फरमायो अलाह जो। ॾिसो त इनाम बि आहे, इकराम बि आहे, पर पंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु सुञाणियो। तव्हांजी ज़िंदगी जो मक़सदु इहो न आहे त तव्हां सुबुह खां वठी शाम ताईं 1000 रुपयो कमाए अचो। तव्हांजी ज़िंदगी जो मक़सदु इहो न आहे त तव्हां 1500 फुट हाणे पंहिंजी जाइ ठाही आहे। तव्हांजी ज़िंदगी जो मक़सदु इहो न आहे त तो 50 जरे बि पंहिंजी ज़िंदगी जे अंदरि ज़मीन हासिलु कई आहे। रब मुहम्मद जो कसम आहे, जिन माण्हुनि इन शइ खे ज़िंदगी जो मक़सदु बणायो आहे उन्हनि पंहिंजी ज़िंदगी ज़ाया कई आहे। माल जो हुजणु ज़िंदगी जो मक़सदु न आहे। माल जो हुजणु जेकॾहिं ज़िंदगी जे मक़सदु ऐं कामयाबी हुजे हा त पोइ फिरौन कामयाबु छो न थियो, नमरूद कामयाबु छो न थियो, उन्हनि वटि त कारून कामयाबु छो न थियो, उन्हनि वटि माल थोरो हुयो छा? तो असां वटि त एतिरो माल न हूंदो। ओ दुनिया जो चङो भलो मालवंद माण्हू बि हुननि जे माल जे एतिरो दावा न करे सघंदो जेको हुननि खे माल हुयो। पोइ छा उहे कामयाबु थी विया? न, ईअं न आहे। कामयाबु हा माल बि हुजे, माल सां गॾु उन ख़ुदा जो हुकुम बि हुजे। माल जो हुजणु बुरो कोन्हे को। जीअं साहब इकराम काफ़ी साहबी अहिड़ा हुया, हज़रत अबू ज़र गफ़ारी रज़ी अल्लाह ताला नबी साईं जो साहबी आहे। हाणे उनजो हिकिड़ी सोच इहो हुयो त भई सुबुह जो जेकॾहिं मानी आहे, रिज़्क़ आहे त शाम जे लाइ गॾु न कयो, शाम जो वरी अलाह ॾींदो, अलाह ते तवक्कल कयो। हुनजो वरी इहो तवक्कल। पर उन ई वक़्त जे अंदरि हिकिड़ा साहब इकराम हुया, हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ़ रज़ी अल्लाह ताला अन्हु, जलीलुल क़द्र रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जॾहिं उनजे माल जी कमाई जेका ईंदी, अलाए केतिरा माण्हू खणी ईंदा, कोठियूं भरिजी वेंदियूं, पर छा हूंदो, हीअं बीह करे अलाह जे रस्ते में जो ख़ैरात कंदा त का शइ पोइ हिते न बचंदी। ऐं एतिरे क़दुरु जो राति जो 3-3, 400 माण्हू उन वटि महिमान हूंदा हुआ। 3-3, 400 माण्हुनि जी मानी ऐं उन्हनि जो ताम ऐं उन्हनि महिमान जी ख़िदमत। हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ़ हिकिड़ो साहबी फरमाए थो, राति जे वक़्त जे अंदरि ईअं दस्तरखानो लॻो, 300-400 माण्हू आला क़िस्म जा ताम। हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ़ उन दस्तरखाने ते वेही करे ईअं ॿांभा ॾेई करे रोए पियो, मुंहिंजा रब ईअं न थिए जो हे एॾियूं तूं नेमतूं जेके ख़ुदा जी नेमतूं छो न मिलनि? छो त इन अब्दुर्रहमान बिन औफ़ खे इन रिज़्क़ जे वधाइण जी, कुशादगी जी दुआ ई ख़ुदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिनी। अल्लाह साईं तो अब्दुर्रहमान बिन औफ़ जे माल खे वधाए। हाणे जंहिं रसूल दुआ ॾिनी आहे त ज़ाहिर इहा क़बूल थींदी। जॾहिं इहो माल आहे त रोइनि पिया, चई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुज़र सफ़र जेको आहे पंहिंजो कंदा, कॾहिं खजूर ते, कॾहिं बकरी जे खीर ते, कॾहिं कहिड़ी शइ ते। हेॾो जो ख़ुदा मूंखे माल ॾिनो आहे, ईअं न थिए जो क़यामत जे ॾियारे नेमतूं ख़ुदा मूंखां खसे छॾे। ॻाल्हि सम्झ आई आहे न? त तव्हां असांजी ज़िंदगी जो मक़सदु छा आहे? सुबुह जो वञी करे शाम जो मज़ूरी वठणु 1000 रुपयो, या बसि जाइ ठाही 1000, 1200, 1500 फुट ठही वई। भाउ अॻ में मुंहिंजे अबनि ॾाॾनि वटि भाउ हिकिड़ो वैसो बि न हुयो, मां वटि अलहमदुलिल्लाह 20 अजरे बि ज़मीन आहे। इहो तुंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु आहे त पोइ ज़िंदगी तो ज़ाया कई आहे। ज़िंदगी जो मक़सदु ख़ुदा जी इबादत ऐं बंदगी आहे। पाण खे सम्झो। तूं पंहिंजी ज़िंदगी में गौर ऐं फ़िक्र कर त निमाज़ 5 वक़्त पढ़े थो या नथो पढ़े, ज़कात ॾिए थो या नथो ॾिए, अलाह जे हुकुमनि ते पूरो आहे या न आहे, अलाह जी नाफ़रमानी त नथो करे, ख़ुदा जे हुकुमनि जी नाफ़रमानी त नथो करे। हाणे साईं ज़िंदगी, साईं मौलवी साहिबु 50 साल ज़िंदगी गुज़री वई आहे, मां त निमाज़ न पढ़ियमि। पोइ शरीयत फरमाती जेसिताईं तोखे मां ज़िंदगी ॾिनी आहे पंहिंजी कोशिशि कर, रोज़ु पंहिंजी निमाज़ूं कदा करे पढ़, क़ज़ाए उमिरि जी नियत करे पढ़, बिस्मिल्लाह करे पढ़ंदो वञु। पंहिंजी निमाज़ जो मामिलो त माफ़ी न थींदो। असांजा मुस्लमान निमाज़ खे निमाज़ सम्झनि ई कोन था। निमाज़ हर हाल जे अंदरि पढ़णी आहे, हर कैफ़ियत में पढ़णी आहे, हर मसइले जे अंदरि पढ़णी आहे। एतिरे क़दुरु अचे थो जंग हलंदड़ हुजे ऐं गोलियुनि जी बौछाड़ हुजे तॾहिं बि तोखे निमाज़ कंहिं बि सूरत में न छॾणी आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहो बि तरीक़ो ॿुधायो आहे। हाणे मुजाहिद आहिनि, साम्हूं माण्हू बीठा आहिनि, हमिलो कंदा, 40-50 ॼणा आहिनि, उन मां 25 ॼणा उन्हनि सां वञी करे जेको आहे पंहिंजो मुआदो अटकाईंदा, उहो पंहिंजो दिफ़ा कंदा, वरी 25 ॼणा अची करे निमाज़ पढ़ंदा। हाणे साईं भॼी त नथा सघो, ॿियो न आहे की छा कयूं हुनजा तयमूं। निमाज़ हर हाल जे अंदरि पढ़णी आहे। बहरहाल निमाज़ कंहिं बि सूरत जे अंदरि न आहे। मां मुस्लमाननि खे निमाज़ जी परवाह ई न आहे। निमाज़ जो टाइम आहे, आज़ान अचे, ख़ुदा जो सॾु अचे, रब साईं जो कसम खणी करे चवंदो, जॾहिं मलकुल मौत खे तव्हां ॾिसंदो न, पोइ तव्हांखे अहसासु थींदो यार हाणे कुझु न कुझु कयूं आहे, पोइ कुझु न थींदो। अदा हाणे जेका तुंहिंजी हयाती आहे हिन में हर शइ थींदी, तुंहिंजी ज़िंदगी जेका आहे इन में हर शइ थींदी।
मरण खां अॻु में पंहिंजो पाण खे सुधार, मरण खां अॻु में पंहिंजो पाण खे तैयार कर, अहिड़ो तैयार कर, अहिड़ो तैयार कर जो मरण जे टाइम ते जॾहिं मरे तो आसमान जा फ़रिश्ता बि तुंहिंजे रूह जी ज़ियारत करण जे लाइ आसमान ते पहुची वञनि। वाह जो ख़ुदा जो बानो हुयो भेण, एॾी ख़ुदा जी बंदगी कई, एॾी अलाह जी इबादत कई, अहिड़ो ख़ुदा जीअं रब साईं हुकुम फरमाए। हिन उम्मत जे अंदरि अहिड़ा बि माण्हू हुया जिन पंहिंजी सॼी ज़िंदगी जे अंदरि तकबीर ऊला जी निमाज़ कोन छॾी आहे, जंहिं करे पंहिंजी ज़िंदगी जे अंदरि ताजुद जी निमाज़ कोन छॾी आहे। हाणे तव्हां चवंदो साईं ॻाल्हि त इहा आहे त दौरु अहिड़ो अची वियो आहे, फितने जो दौरु आहे, हर जॻह ते गुनाह आहे, वॾी ॻाल्हि आहे। साहब इकराम खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हे अवां वटि जेको दौरु आहे, हिन दौर जे अंदरि 10 हिसनि मंझां दीन जे तव्हां 9 हिसनि ते अमल कयो आहे। 10 हिसे जे मथां जेकॾहिं अमल न कंदव तॾहिं बि तव्हांखे क़यामत जे ॾियारे पुछा थींदी। पर तव्हां खां बाद में आख़िरी हिकिड़ी उम्मत ईंदी, मुंहिंजी उम्मत आहे। आख़िर में जेके माण्हू ईंदा फितने जे दौर जे अंदरि जेकॾहिं दीन जे 10 हिसनि मंझां 9 हिसा छॾे ॾियनि, हिकिड़े हिसे ते अमल कनि, तॾहिं बि अल्लाह ताला उन्हनि खे कामयाबु फरमाईंदो। वजह इहा आहे तव्हां ऐं असां सिर्फ़ु 5 वक़्त निमाज़ पढ़ूं, हराम खे छॾियूं, हलाल जी तरफ़ मुतवजे थियूं त यकीन कयो वक़्त जो जुनैद बग़दादी आहे। ॿिया गुनाह वारा कम न करे, 5 वक़्त पंहिंजो फ़र्ज़ निमाज़ पढ़े, हलाल खाए, हराम पंहिंजे पेट में इस्तेमालु न करे, उनखे कंहिंजे वञण जी का बि ज़रूरत न आहे। त ख़ुदा क़ुरान में फ़रमाए थो वमा ख़लक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून, जिन्ननि इंसाननि खे पैदा करण जो मक़सदु छा आहे? ॾाढियां ॻाल्हायो, अलाह जी इबादत। अलाह जी इबादत जेकॾहिं कंदो त हुनजे लाइ कामयाबी आहे, न कंदो त पोइ हुनखे हिसाब किताब ॾियणो पवंदो।